बलौदाबाजार जिला के बात करबो, सिमगा म कोविड सेंटर प्रभारी अउ कर्मचारी मन के द्वारा कोरोना मरीज मन ले पइसा लेहे जाए के आरोप लगत हे। आरोप ये हे कि सेंटर प्रभारी ह कोरोना मरीज ला कहिस कि अगर घर म रहिके इलाज कराना हे त पइसा लगही, अउ अगर पइसा नइ देना हे त कोविड अस्पताल म भर्ती होए ला पड़ही। एकर शिकायत संबंधित युवक ह बलौदाबाजार जिला के कलेक्टर ले करिस, जेकर बाद जांच के जिम्मा एसडीएम ला दिए गइस। जब बीएमओ ले एकर विषय म बात करे गइस, त उंकर कहना रहिस कि होम आइसोलेशन म रहिके इलाज करइया मन बर जो दवाई अउ डॉक्टरी इलाज बर खर्चा आही, ओही ला देहे ला लगही। अब एमा सरकार के कमी हे या प्रशासन के नाकामी, लेकिन अगर ए तरह ले काम होही, त का कोरोना ले जंग जीते जा सकही? ये एक बड़े सवाल हे। पैसा लेने का मामला तो मेरे को पता नहीं है, वो लिया नहीं लिया नहीं बता सकता मैं। और हमने तो हर बार उनको यही बताया है कि भाई किसी भी वो का वो है नहीं, ये पैसे वैसे का वो सरकारी वो में नहीं करना है। और रही बात ये है कि लोग, ये छत्तीसगढ़ शासन द्वारा आइसोलेशन सेंटर खोला गया है जो 120 बेड का है और 120 बेड आज तक पूर्ण नहीं हो पाया। लेकिन यहाँ के जो भी पॉजिटिव आता है वो अपने अपने प्रभाव देख करके प्राइवेट में रहना चाहता है स्वयं। और उसमें छत्तीसगढ़ शासन का ये वो है कि जो भी प्राइवेट घर में रहेगा आइसोलेशन में, उसको एक डॉक्टर के कंसल्टेंसी में रहना पड़ेगा। और उस कंसल्टेंसी का वो है, और अपन लोग तो चूँकि शासकीय वो है, अपन उसको वो कर नहीं सकते, प्रोवाइड कर नहीं सकते, संबंध नहीं कर सकते। और जब शासन खोला है हॉस्पिटल, तो हॉस्पिटल में आके छोटा हो, गरीब हो, अमीर हो, सबको रहना चाहिए। जांजगीर चांपा जिला के